आपणो जकोण देख देव। देव जकोण देख जात्रा कराचा, खामाचा, पीमाचा विषय सेच छ। पण आपण येर माई जकोण देख तांडेन माई वकट रेरो घणो मेन छ। आज ही वकट करन के कतो, आज आपण पूर्ण वकट करन केतो, समाज करन के कतो, एक मुठीरो समाज रेणो। आज मुठीरो समाज करन के कतो, आपण कनाई चोरी करन खादे कोनती जको माणस, आपण कनाई मांगन खादे कोनती जको माणस, आज इमानदारी राबन खारे जको माणस छा, कतो आपण हेमे पडणो शेर जोडी। ई दी वाते का करूच कतो, आपण छिजापर जकोण सालीती घण लार छ, शिक्षणेती जकोण कंपल्सरी आंग आणो, ओनेन जकोण शिस्त ई ओदाणो, बेटीनेन जकोण देख ओदाणो, छिजापरेन जकोण देख थोडा काई छ आपण हातोटी पकडन लेणो, मा बाप कसो तसे स्थान रेणो, व्यसनेती तसे दूर जाणो। आज जकोण देख, आज कोई इस्पेट रमरे, कोई मटका रमरे, कोई गुटखा खारे, येती तसे दूर जाणो। आज जकोण देख समाज करन के कतो ओन आपे ओळे दाळ आणो, आंगड्यार दाळ दरगो, कसो दरगो करन के कतो, आंगड्यार मा बाप केते ते, तार कतरी जमीन करन के कतो, मार 10 एकर छ, 20 एकर केते ते। बाबो, अबेर काले माई डिगे छ, घुंटाती केवढ फुटे लगा डिगे, थोडा विचार करन देखो। बेबेटाने शिक्षण दो, बेबेटाने पर ध्यान दो। आज जकोण देख लढाई दुराईती दूर रो। आज कतरा आपण समाज छ, आज वकट रेणो, आज जकोण से मतरेत रेणो, टांग पकडन केरी खेचणो ना, ई मार विचार छ। देवी आपण जर पावल रे, तो देवीर भक्ती किदे तो देवी कनाई बी आपण आचो वाट वतावच, कनाई मांद वाट वतायनी। याडी कनाई जकोण बेबेटान कनाई मांद वाट वतायनी, आच वाट वतावच। याडी जकोण देख जगे माई देश दकाळेर शिकाई, आज ओन चालेरो शिकाई, ओन उठेरो शिकाई, ओन समाजेम रवती शिकाई। आज वो याडी ओन देख बेबेटा कोई देखरे कोनती, मा बाप एन जकोण दारू पितन हरकड़ी बेबेटा मारेच। ई समाज जकोण तसे सुधरन रेणो, आज व्यसनेती जकोण दूर जाणो, आज देवीने जकोण देख पावन कर लेणो। आज आपण कतरा वकट राचा, आपण कतरा मा बापेन देखाचा, मोठेन मोटको काचा, नानक्यान नानक्या काचा, वो कतरा आपण बेन्ने देव गीता माचा, वती जकोण आपण से सावध रेणो। आज म केरो जको वात तमने केरी भला लाग रेणो। छिजापर तसे मोबाईल ती तसे शांत वो, बेटीन तसे साली शिकाव। आज एकदम जकोण 18 वर्ष पच जकोण पटको वाया करन दो मत। आज बेबेटाने तसे साली शिक्षणे पर ध्यान दो। संसार केनी चुको कोनती, संसार जकोण जन्मेन लागोच। आज उठे प्रभाती मंदिरे माई सेन पाणी घालो, आज याडी आशीर्वाद तमेन सेन दच, तमार घरदारे माई तुझा गिर काला चलावच, सेन बेबेटा शांती दिये, शिक्षणेती आंग लाये। आज समाज जकोण देख केनी दखणेती बाहेर जाय। आज ई वाते करतानी न, तम से भरतानी न, से वकट रेतानी न, समाज खेचले न, आज नानकी बेटी छ, आज वो भक्ताई करीच। काई करीच का तो एक बाई मनक्या, आज वो जकोण देख खालेन दुसरी बेटी जण रोरीच, वो बेटी जकोण देख आज भक्ताई करन समाजवाला नाम लाईच कतो, आज तम से भरतानी आज हेमेती दन घण हुरपेती रेणो। आज कोई भी देखो, एक घरे माई चार पामण डिग्या कतो, आज बाटी पाणी घालेर केन त्रास वच, एक आवडा को बाळक आवडा जात्रा करतानी न, से समाज अंतर्गत एक प्रसाद खराब कतो, ई घण मोटो वात छ। ई देवी कनाई जब तमने छोड़न जायनी, ई देवी धावे के तमने कनाई कम करेनी, ये चरणेन चाले कतो, तमने कनाई भी हारो वर रकाड़च, तमार घरदादे माई साई रकाड़िये, तमार बाल बच्चा माई साई रकाड़िये, तमार खेतारी वाड़ी माई बरकत दिये, तमार अन्न पाणी माई बरकत दिये, तमार पिसा टका माई बरकत दिये, व्यसने माई ती दूर जाओ, येती तसे केतानी न समाज सुधरन रे जा करन केन, दी वाते मुक्ताई करूचु। जय मारी आमा, जय काळी।